गजब के रोग जवानी में दे गईल अखिया, गजब के रोग जवानी में दे गईल अखिया। न भैया ससुरा हटे न ससुरा तो हम अपन रूम में बंद हम नाच गान ना करब रे। हमार बियाह भइल बा, हम ना खुश हो तो तोर माई खुश रही छिनरे सोतिया। बियाह शादी हो गइल अब अपना ससुरा गइल भैया रे खाल डांस खाल नाच नहीं जा कैसे नाच तो जाम के खेतवा में की हो रे अरे जे भैया ए जे रे भैया यहाँ हम रह के का करम बच्चा या हमरा के जरो जेना पापा कहले राम के संग रहे के बा रहुआ जा काहे बानी छी तू तनी अपने बातचीत करता ही ना ए जे छूती काहे के सूती तो माई के सूती ए जे सूती छोड़ हमरा की हो रे जरा अपन पलंग पम के उके छुताई तो का भरबा रानी तू हमार कन्या हो ऐसार भाई हम कन्या के जवानिया चाटे खाती आए बोल जानते न कि ये जे सूती न तमा के बचाई के तोरा से रे रारी ए जे रे हो जीजा जिया अरे फसरल तोर मोच बिल बापावा हमनी के नहीं घरे पकड़ात नहीं ओई घर से तो के संगे लगोलस कि ना लगोलस की सब कहल जला कौन नहीं न कहबी का नजर में नहीं हमें तू ही बतावा ए खाली हम पकड़ाए रही घोप में की हो रे गाल करता के छोड़ दी रे बियाह कैसे हो जाई यार जैसा फीलिंग करे जा तू हमारा भैया संग सुता दलानी में तू जे अपन बहिनिया का ओरले बोलो जा हमर अगोरी नहीं कुछ ऊंच नीच हो जाए रे तुम्हारा तो पापा का मुंह दिखा लायक रह से को डुमावा कर दिया जाय दीदी ना की हो रे ना रे काहे खातिर जा रही हमनी के स्वागत मनावल जीते जे पारा दिहन पाइट खोले वाला बतिया करबे की हो रे जीजा जी बारे न यहाँ घटिया बात है ये तो मेन ये आ सारा रा करे के भाई या बाबा बनी ना ए सास माया मुत के आवत मुत के हमर मेहरारू हो तो से बियाह भइल बा त धोरी चटवा दी पहिले राती न जनैया कोन यार संगे मिले के चक्कर में 1 महीना बतियल बे तो मिले गोल बार आ तोरा से पहिले इने कोन धोरी चटवाई नहीं यार ए तू हरा प्यार में दिल धड़कोता कि तू हरे प्यार में प्यार में बोलो नहीं अरे जैसे मुखड़े के बिंदिया सितारा उस पे फिदा है मेरी जान ये आवारा बा खुद कहता कि हमारा बा तो गलावा अपने से दिल पर दीदार झूला लेता है जब तक ना मिले आशिक की नजर सिंगार अधूरा सांस मायो बेवा के पकड़ दे रहो कन्या उठा हम इधर सुतम अच्छा उठा हम तो हम इधर सुतम कुछ हो जाए तू हमारा खटिया पे का करे एलु ह हम अपन मंगे पुत्र भतला जाके सुतता हमार भकार हम अपन पापा दे दबा हम आके न दे बन हो तो उ जाके मोत का बैठ गए हम भैया के भगा देलो बेइज्जती कर दे हम भैया के हिंग ना डलले रही तो तुनके पानी पियती सुन ए रे उ रसम होला भाई हिंग डालेला दादा तो भगा दे अपन मंगे तोर बाप दे हो ऊपर यहाँ देखा आज पलंग पर भतार के संग सुतल जाला भाई के संग ना नहीं हो हम ये कुल कमा तो कोले रही तो हम मराई रही तेल लगा के ई का कहतड़ हो न यार ठेला खाइल बाड़ू का हां पेड़ में बांध हम चोली खोल दे देखा ओसन जमाना बा जो नहर के कल तो कइलू लेकिन जान तरू आज के दिन ना अपन दुल्हा के संग सुहाग हां फतोया वाला हो गरे सही तो दुल्हा ओकरो संग एकदम बियाहे कोई नहीं ना पागल है करे की हो रे जौले थापड़ मारब तुरंत
बयवा के बगा देलस खेला बेला करबू न त एगो बच्चा बियबू घर के रोशनी एगो होई हमनी के गोदी में खाई खेला ना का इतना औरत सोचती त खेला बेला कर तो मोते को ना बा कस्तो साधु लेका है। संग न सुतो लेका संग न आदमी संग थोड़े न सुतो अरे छिनरी भाई संग सुते खातिर सुहागरात मन के भातार संग छोटी रे। छोटी लेका नहीं पतल बनी तो बड़े गोबा ना बोली जा दादुला है लड़का थोड़े हो नहर के दादुला है नहीं ओकर मुंह देखते तो भालू लेखा हम दे रहा अरे छु गिर जा हम मना कर दे ना था बोली जा कब मने कोई दियो चुम्मा दे दे खाल बच्चू मैं सब कुछ है देखा आई हो माय बड़ी गति बिया रे को थापा हमके बेचाई बानी को थापा बानी चिनरो बनाउ छोड़बू हो जाई सिखैले नहीं खेला बेला हो के दुल्हा से हम बहु जाइए न के बोर हम ही हो हमरे चलते तो मन चल बिया हम हो जाई हमको समझ के आज भर तंच देर खाती आ दुल्हा ने चुम्मा कर ए बाबूजी हम लाज लागी हो बहुत सारा सास आई तंच देर खाती खाली तो जे दिन हम फलाई तो रो कर छिनरे हम जाता है जा अरे छुगी जा अगर ढेर कुछ ना न कर ना ढेर कुछ ना कर जा पाइप ना खोली ना खाली बस ये बता हम ब्लाउज खोल देंगे ना खोल जा ए भाई के लिए भगा दिया ना दुल्हा महंगा से महंगा गाना बनतिया हमार खोल के फेंकी पापा के पगड़ी झुकेबे ना कनी तो वो दलाल घरे बेचा गइल रे साहब खाना छिनरी पागल बिया हां एकरा केहू समझावल कि सुहाग रहता भतार संग सुतल जाला बाप रे बाप आके दम हमर सुतल खलल क के रख देलस सुत गइल बा सूस लेखा चुमा वाला बतिया को दी का जगह की चुमा लेके छूट जाई तो इधर फिलाट बोल पसंद ना करी जागुर रे खाली बज गया रे सास सोए अगना ससुर जी दुआरे सास सोए अंगना माई रे सास सोए अंगना ससुर जी दुआरे पलंग गोबर पर सीटी मारे सैया पर पलंग पर सीटी मारे काल बोल चुमे देवे के बा सास माई से बतिया के बातचीत हो गल बा पनान सेत बा मां नहीं खे देबे के रानी ब्लाउज खोलबे बतावत ओ गति झूठे बोलो तारी का ए देखो 4 गो बोलता एगो उतल लिखा एगो तो बाप के घरवा हो कि ना नु बाप दहेज ले रे हमारे बाप का घरवा तार बाप दहेज देले बा ठीक बा तो खर्चो त लागल बियाह करे सुने को काम कर ना तो ना हम अपन एगो बोला बुता ले एगो बोले दे एक उल तकिया में धो दे तू ने सुतम मैंने सुतम आज बोले जिस को ले काल हम पापा के बुला के हम पूरा लेके सामान चल जाएंगे ए ना किया साफ बल्डा मरुनु के बाड़ू हम तो जानत नहीं कि तन की बल्डा मरु बाड़ू कतना तोहरा के हम फुसिलावत तनी पोलहावत तनी आ रोमांटिक गाना गावत तनी तबो तू नहीं खुमानत का हम के जगह चुमा देबो तब ना मन करी हो ये पागल दिल बड़ी गाना गा हर पल तुझको ही याद करे या मीनावा वाह मुझे प्यार मोहब्बत का पेरा बड़ी मीना का पेरा मीनावा राग हम चले ना ना मीना पहन के गिल गइल होई के तुम दिल की धड़कन में लहते हो कौन सा हो मासूम में वो मेरे दिल की धड़कन हो तुम दिल की धड़कन में रहते हो उनका खेले बे मासी उनका छोरी बात सुनना